प्रेजेंट्स मारवाड़ी मस्ती। No, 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 no. यार, ओ गणेश वालो डोकरो है, काई हेर रियो छे, मन नरी देर होगी ईने देखता। यार, मैं भी आ ई देख रियो छूं, मने भी नरी देर होगी ईने देखता। माड़ा बेटा को कणा तो बुने जा टटोले छे, कणा उने ना टटोले छे। मन तो यां लागे छे, वो बेटा का गम में पागल होगो दिखे। अच्छा। यार, फेर ई हिसाब सूं तो तड़का नी रोड माला बाठा बगावलो और बापड़ा को बुढ़ापो खराब हो जाएलो। अजी बुढ़ापो ही काई, ईकी तो जवानी भी खराब ही छी। ओ सालो आपकी जिंदगी में कदे 1 रुपयो भी कोनी कमायो, लोगां ने लूट लूट र खायो छे, दारू पियो छे। यार, ईकी माँ देऊं गाल, कत्ती देर वेगी टटोलता, अभी बीड़िया की थाली न कड़ी न पार कर लेगा। अयां कोई की बैठक में बैठ र बीड़ी पीबा को मजो ही क्यूं अलग आवे छे। अरे पावणा कड़े गया, सारा ही बोल रिया कियां कोना, बेटो तो मारो मरियो छे, थे क्यूं उदास वे रिया छो, मारे ही कोई गम कोनी। यार नंदू जी तो दिखे भी कोनी, ओ पहली तो आंधो कोनी छो, अभी आंधो कियां हुयो? अजी ओ करम ही यान का करियो छे आपकी जिंदगी में, ज्यांका फल मिल रिया छे। साला के 50 साल की उम्र में ही तो बुढ़ापो आगो और 80 साल को लागबा लागगो। आ लखणा तो 2-4 साल भी मुश्किल काढ़े। राम राम सा। राम राम सा। जीवता रो, जागता रो, रामजी महाराज थाके सोना को सेवरो बंधो। पावणा, मैं साला के कान माला चेप दूंला, राम राम कर रिया छे, कोई दो कुंदेरे तू आवे जी के सोना को सेवरो बांध रियो। अजी माके तो बंदेड़ो छे सोना को सेवरो, जीके न बंदेड़ो छे बीके बांधो बापड़ा के। ल्यो ब्याई जी महाराज, म्हे तो चालां छां। अजी हाँ, जावो न तो, थाने खूंटा के कुण बांध मेल्यो छे? थे आ सोच रिया होला भाई, चाय आवेली, चाय छोड़ पाणी कोना म्हां कन तो था ताणी। अजी काका जी, यां बताओ, ई गणेश जी के अचानक ही काई हुयो? ए 2-3 दिन पहले तो नीका नीका छा। अच्छा। अरे भाया, 500 रुपया में बनवार ले आई छूं आ फोटो। अगर तने भी थारी यान की फोटो बनवानी छे तो रुपया 550 लागेला। 500 रुपया तो फोटो बनवाई का और 50 रुपया मारा कमीशन का। अजी ऊंचा सुणबा लागगा काई, ओ खे रियो काई छे अर थे सुण रिया काई छो, ईके तो छी लेर ने फोटो बनवार ल्याबाळा। ओ तो बापड़ो यां पूछ रियो छे कि गणेश जी के यां अचानक ही काई होगो छो। अजी नंदू जी कुंवारो ही छो, ब्याव छोड़ बापड़ा की सगाई तो कोनी हुई छी। एक दो बार कोई की लुगाई ने उचका उचका जरूर ले आई छो, जो भी ने कीली देर गंगा जी गई। यार, आ दोन्यू सुसरा जवायां के काई होगो? ओ एक तो आंधो होगो और एक ने ख्याचा काई सुणे छे काई, मन तो यां लागे छे दोन्यू घर ही बर्बाद होगा दिखे छे। अजी बर्बाद वेगा तो थे आबाद कर जाओ। सालो कत्ती देर वेगी इंडे बैठ्या बैठ्या लेक्चर दे रिया। अत्ती देर भी कोई बैठक में बैठे छे काई? 3 घंटा वेगा थाने इंडे आया। पण थाने काई जोर आ रियो छे, थाने भी मजो आ रियो छे, इंडे पीबा ने फोकट की बीड़िया मिल री छे। अजी उस्ताद काई बावली बात कर रिया छो, म्हे बीड़िया पीवां तो कोनी, म्हे तो लक्ष्मी छाप जर्दो खावां छां जो साथ राखां छां। अगर थाने भी खाणो छे तो बताओ म्हाने, जो द्या आंगली की रगड़ की थाका गलाफा में मेल द्यां। अजी ज्यादा स्याणा मत बणो, बीड़ी न पियो तो फेर बा बीड़िया की थाली गई कड़े इठे सूं। अगर थाने बीड़ी पीणी छी तो एक दो बीड़ी उठार पी लेता, थाली ने गायब करबा को कुणसो मतलब आगो? कत्ती देर होगी मने बीड़िया टटोलता। अजी आ थाकी आंख्यां के सामा नहीं पड़ी, ल्यो मूंड में फोड़ ल्यो ईने, म्हे तो थाकी बीड़िया के हाथ भी कोनी लगायां। अजी यां दाब दाब पर काई देखो छो, तोड़ोला काई? बहुत महंगी एड़ी छे, थाने एक दो बीड़ी पीणी छे तो उठार पी ल्यो। पहली सालो वो दुकान वालो थाका नाम सूं उधार में कोनी दियो जो मारा खाता में लिखार आई छूं। थारा खाता में लिखवार आयो छे तो चुका भी तू ही दीजे, मारो तो बाप ही कोनी चुकावे। तू साला नकली नकली बीड़िया उठार ले आयो छे, हम साला में इल्या पड़ री छे। अजी थाली माले क्यों गुस्सो काढ़ रिया छो? अत्ती देर में आगता होगा काई, 12 दन तो बैठक करनी ही पड़ेली गणेशा की। अच्छा। तू भी मर जा ने कड़े कोठी में कूदर, जो ई गणेशा की साथ साथ थारी भी बैठक कर ल्यूं, नहीं फेर पाछे थारी बैठक में 12 दिन परेशान होणो पड़ेलो। अजी थाने कई एक बार बताऊं, नवा को नाण तो बिस्पतिवार को आवलो, पण आपां शुक्रवार ने करेला, क्योंकि बिस्पतिवार ने नाण करेड़ो शुभ कोन रे। मारी चाय सूं नाण करे ही मत ना, मैं तो बया भी स्याले स्याले कोन नाऊं। मैं तो आ पूछ रियो छूं कि थाली में सिगरेट छी, बाने आमा सूं कुणसो लेंक दो उठार पियो? अजी उस्ताद, के आराम ने जवाब देवोला, सिगरेटां छी तो कोनी थाली में, वेली जणा पीवांला। अजी कया कोन छी सिगरेट? सिगरेटां ताणी तो मैं पावणा ने खास तौर सूं कियो छो कि एक कार्टून सिगरेटां को भी लेर आजे, बैठक में कोई कमी ना रहणी चाहिए। मारो छोरो कोई रोज की कोन मरे। वाह यार, बड़ा चाव सूं खे रिया छो कि मारो छोरो कोई रोजीना ही कोन मरे। अगर थाने बीका मरबा की अत्ती खुशी छे तो बीका पेली कट भीतर मार देता और स्वामणी कर देता। अजी कट भीतर तो मैं थाने मार दूंला, थे तो कोई सो जेब में सिगरेट लुका मेला छो तो काढ दे दो, नी मैं सबका जेब चेक करूंला और जिका भी जेब में सिगरेट निकले एक बीका ही साला के जूत दूंला। अजी थे ही थाका सुसरा ने समझा लियो, नी ईका बेटा की साथ साथ ईकी भी बैठक कर दूंला। इन साला ने आया गया की दरी कदर कोनी, माने आ खे रियो छे कि थाके जूत दूंला। अजी मने काई दिखाओ छो, कपड़ा का जूता थे तो आज पैरबा लाग्या छो, मैं यान का जूता पैर पैर छोड़ दियो है। कपड़ा का जूता मारा पगा में 3 दिन ही कोन चाले। मैं तो मोची कने ओरिजिनल चमड़ा की जूतियां बनवार पेरू छूं, आके साले के कत्ती रगड़ की दे लियो, दरी कोन टूटे। नंदू जी यार, मैं तो गलत ही आगो थाकी साथ जीमबा ने छोड़ र इंडे बैठवा ने। हाल जीमबा में जातो तो 20 रुपया तो जुआरी का ल्यातो और पेट भर रहा तो जो अलग है। अच्छा। अरे तो जीमबा भी चल चाला, जीमबो तो हाल शाम को छे, तू तो 10-5 मिनट और बैठ्यो रह जो, एक चाय और पी चाला, पेले वाली चाय सूं तो मारे रंजावट ही कोन बैठी। नंदू जी यार, मने लागे कोन के दोबारा चाय बणार पावीला आपा ने। अरे साला, आप तणी तो बनवावी लाग जणा, आपा ने ही थोड़ी टालीला, तू तो बैठ्यो रे 10-5 मिनट, तने बैठे बैठे ने काई जोर आ रियो छे। गजोड़ यार, लुगाई की हिम्मत की भी दाब ही देणी पड़ेली, जो 9 महीना अतरा वजन पेट में घाल डोल ले छे। अरे कोई 2-3 कुंटल वजन कोन घल रियो थावड़ा पेट में, ज्यादा सूं ज्यादा 2-2.5 किलो वजन होलो, जो ईसूं ज्यादा तो तू कड़े भंडारा में जीमबा जाए छे, एक जणा लाडू पाड़े हो छे। अरे लाडू तो मैं 2 किलो काई 10 किलो पाड़े हूँ मारा काका, पण लाडू वाला वजन में ई वजन में रात दिन को फर्क छे। लाडू तो बापड़ा एक कुणा में पड़े रहे छे, पण ओ सालो चारूं मेड़ ने गुड़ रियो छे, कणा तो ई कुणा में जाए छे, कणा ई कुणा में जाए छे। अहो मामा, औलाद तो थारी छे, ओ काई थारा सूं कम छे? मायने के तो लुक मीचणी खेल रियो होलो और के कबड्डी खेल रियो होलो। खेल लिया रे साली लपोड़, मारा पेट में कोई खेल मैदान थोड़ी छे जो कबड्डी खेल रियो छे, खेल रियो भी छे तो कुण की साथ खेल रियो छे, एकलो थोड़ी खेल रियो छे। जरूरी कोनी मामा एकलो ही छे, ई थारी हांडी ने देखता हुआ मने तो यां लाग रियो छे थारा पेट में जरूर दो टाबर छे, अर जणा ही तने अतरो वजन लाग रियो छे। नहीं यार गजोड़, दो टाबर तो कोनी, टाबर तो एक ही छे, वो तो ओ ही सालो कुचमादी छे, मायने उदबेल कर रियो छे। मारे तो आ टेंशन हो री छे कि ओ सालो मायने अतरो कुचमाद कर रियो छे, तो बारे ने आया पाछे तो कांडी कोई ने बोते भी लोग कोन बोते। अहो कुचमाद कोन कर रियो मामा, मायने पड़्यो पड़्यो हामगो होलो, जो शरीर ने फिट राखबा ने एक्सरसाइज कर रियो होलो। अच्छा। छोटे, मानू छूं कि मैं पागल छूं, पण मैं अतरो भी पागल कोनी। सालो थे दोनी जणा मारा आमा सामा मजा ले रिया। एक्सरसाइज करबा ने मारा पेट में कोई जिम थोड़ी खुल री छे, जो ओ लाट साहब एक्सरसाइज करेलो। अब वो न खुल री छे, तो अब खुलवा लीजे, फीतो काटबा ने माने बुला लीजे। तू तो यां बता ई थारा टाबर को नाम काई राखेलो? गजोड़, छोटो तो राखूं कोनी, चाय सूं गंडक मिलाया का नाम राख लूंला, क्योंकि थे दोनी जणा ई दुनिया का सबसूं मागे बीते आदमी छो। मामा, मैं काई बिगाड़ दिया थारो, जो तू मने गया बीते खे रियो छे? अरे आंख्यों की काई कोन बिगाड़्या, सालो थे दोनी जणा चोखा भला आदमी का शरीर की ऐसी तैसी कर दिया, हांडी लटकार। लो बाटो पकड़ फोड़ दे साली ने जो रमाद मिटे। मैं थोड़ी लटकाया छे थावड़ा हांडी, जो लटकी जणा सूं तू माको माथो पचार खागो, जणा तो थावड़े ही कुचकड़ाट लागी जो टाबर खिलाबा को। अरे तो सालो मने ऐसो ध्यान थोड़ी छो कि मारो ही पेट फूल जाएलो, 1 सेकंड भी कोन लागी। अत्ती जल्दी तो गुब्बारो बेच वालो गुब्बारा ने भी कोन फुलावे, जत्ती जल्दी बा बोतल मारा पेट ने फुलार हांडी बना दी। अब बणगी जो बणगी मामा, और एक दो दिन की बात छे, ई टाबर ने होया पाछे तू पेली चोक बसा को बसो उल्टो हो जाएलो। अच्छा। अरे काई गोबरू ला काई बसा को बसो, सारो शरीर बिगड़ गो। मानू छूं कि छोरो छोरी होया पाछे हांडी तो कम हो जाएली, पण फेर ओ सालो पेट लटक जाएलो। अब ओ मामा, तू सोच रियो जत्तो भी कोनी लटके, कणा तू आ सोच रियो भाई लटकर पगां तळे ही चित जायलो, अतरो ही दो-चार आंगळ लटकेलो जो अतरी सीक तो चलबाळी बात छे। गजोर, जिको बाप मरे बो ई बार घाले छे, थां दोनी भायां ने तो बात आ री छे बार, थां दोन्यां के मायने बीते मावली जियाणी जणा मालूम चाले थाने। सालो मैं हाल बेशर्मा की नियां चारूं मेर ने डोल री तो छूं के। अगर मावली जियां थांका पेट में टाबर टोळी पड़ जातो तो थे चूल्हा का चांद अर ब्यावणी का बींद बणर घरां ने बैठ जाता। तो तने कुण कह रियो छे कि तू चारूं मेर ने डोल, तू भी घरां ने बैठ जा, पण तू तो दुनिया ने दिखाबा के लाग रियो छे कि आदमियां के भी छोरा छोरी हुवे छे। अरे दिखाबा के मैं कोनी लाग रियो, दिखाबा के तो थे लाग रिया छो, नहीं मैं तो बा मुसाणा में चोखो धंधो देख लियो छो और बठे ही झूंपड़ी बांध रेतो जो कोई का बाप ने भी ध्यान कोनी चालतो। अच्छा। जा अब चल जा, मैं तो बोलां ही कोनी, पण ध्यान राखजे, रात बिरात दर्द पीड़ चाले तो म्हाने फोन मत करजे, म्हाको तो बाप ही कोनी आवेलो, एकलो ही पड़्यो पड़्यो बार घाले जाजे। अरे तो थे आर कुणसी छटकी चौदस करोला? पटेल, खे रियो तो इयां छे कि थांका बस ऊं म्हारो दर्द मिट जायलो, दर्द पीड़ तो फेर भी होलो। चोखो रे, म्हाका बाप मैं कोनी जी सकां तने, पण बठे मुसाणा में ऊं नाळ कुण कन गडवातो, घरां ने रेलो जणा मैं तो गाड देला। अरे ऊं नाळ गाडबा की तो थे दिमाग में सूं ही निकाळ दो, ऊं नाळ तो मैं थां कन घरां ने भी कोनी गडवाऊं, चाय सूं कोई कागला ने खुआबो ही मंजूर है। कागला ने कांई, म्हाकी चाय सूं तू ही खा लीजे, जो हाल थावळो पेट तो भर जायलो, साला म्हे तो कोशन थावळा टाबर की ऊं नाळ गाडबा का। हाँ तो फेर चालो चुपचाप घरां ने, चालर बी कमरा ने खाली करो, मैं 2-4 महीना जापा के मायने बी कमरा में ही सोऊंला। अच्छा। थारो माथो खराब छे कांई मामा, थांके एक ही तो कमरो छे, जिमें भी बो नानो सो छे, बीको बाप ही खाली कोनी करे। थार ताणी तो खेत में एक झूंपड़ी बांध देला न्यारी, जो बीमें ही तो जापो कर लीजे और बीमें ही रिया जाजे। अरे झूंपड़ी में क्यों रूंला र, बीका बाप को थोड़ी छे कमरो, तीन बार आपके ऐसी तैसी करार खाली करेलो। बी कमरा ने बणाया छा जणा गधा की नियां बेलदारी कर चूनो भाटो मैं ही पकड़ायो तो वो थावळो नानो तो पी दारू नाळ्यां में पड़्यो रे छो। मामा क्यों धमेड़ा दे रियो छे? म्हाकी जीजी तो इयां कह री छी भाई, बी कमरा ने बणाया छा जणा तू पैदा ही कोनी हुयो छो, नानी का पेट में छो। अच्छा। अरे मैं तो कोनी पकड़ायो, पण थांकी नानी तो पकड़ाई छी भाटा लोडा। मने आज भी याद छे बा भाटा लोडा टाबर ने ऊंची नीची हो छी, जणा पेट में पड़्या पड़्या ने पूरो जोर मने ही आओ छो। जणा थारी बात सही छे मामा, तू तो पेट में पड़्यो पड़्यो बेलदारी करर बो कमरो बणवा दियो छो। ई थारा टाबर ने भी खे दे ने, देखां वो पेट में पड़्यो पड़्यो बेलदारी करर एक मकान ठुकवा दे जणा तो। ओ, यो तो कर लेलो बेलदारी, इने कांई जोर आवलो, थे तो चालर मकान को मुहूर्त लगाओ सालो, हमेशा ही दोनी जणा उल्टी बात करो। है बड़ा अनाड़ी रब्बा, इसको समझाना है बड़ा अनाड़ी रब्बा। मेरी जवानी का निशाना हो गया, मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया। होश मेरा खो गया है, होश में न लाना। इश्क में है डूबा कोई, इसको तो बचाना। तेरी जवानी का निशाना हो गया, मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया। हाँ, मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया। अजी नंदू जी, बा थांकाळी साळी कुण की साथ भागी छी, पतो चाल्यो कोनी चाल्यो, अर बा उल्टी भी आई कोनी आई? अरे पावणा, कतरा की स्पीड सूं भागर गई छी काळी साळी, मने तो बता, अगर धीरे स्पीड सूं भागर गई वेली तो उल्टी आगी वेली, और तेज स्पीड सूं भागर गई वेली तो दरी उल्टी कोनी आई वेली। अजी गंगा जी जार मैं कांई करूंला र, थांको बेटो मरियो छे, थे ही जावो, म्हारे तो बस में बैठता ही उल्टियां ही उल्टियां हुवे छे, गैस बणे छे। गैस बणे जो तो बढ़िया बात छे, 10-15 एक खाली सिलेंडर मेल ले चालाला और बाने भर ल्यावाला, जो लामणा गैस भरवाबा का रुपया तो बचाला के। अजी थांको माथो खराब छे कांई, 10,000 रुपया काम लागेला गंगा जी जार आबा में, 1100 रुपया तो बे पंडा लेला और 2-3 हजार रुपया किराया भाड़ा का और खाबा पीबा का मान लियो। पावणा, मने मन में तो या आ री छे कि थारो गळो भींचर मार दूं, पण फेर आ सोचूं छूं कि मैं एकलो थां दोन्यू जणा की बैठक कियां करूंला। बेटा, एक बारी गणेशा का 12 दिन हो जाबा दे, पाछे देखूंला तने। अजी अब कोई मर रिया ही कोनी, 12 दिन दारू न पियोला जणा। बेटा ताणी सारी जिंदगी कांई कोनी कर्या, अब 12 दिन दारू तो छोड़ ही सको छो। तू तो बता रे यार नंद्या बा, थारी साळी कुण की साथ भागी छी? अरे जा साळी लपोड़, तू तो थारी साळी ने पकड़ राख जणा बा भाग जाए कोई की साथ। म्हारी साळी तो बापड़ी कोई की साथ ही कोनी भागी छी, बा तो बुआ के गई छी। लोग बाग एक के दो लगा झूठी उड़ा दिया कि भागी, भागी। अजी थे एक बारी बीने रेलवे स्टेशन में जार हेरता तो बा पकड़ में आ जाती, क्योंकि भागबाळा अधिकतर रेल में बैठ र ही फरार वे छे। कोई तो अहमदाबाद जाय छे, कोई इंदौर जाय छे, कोई सूरत जाय छे। अजी मैं इंडे कोई बैठक में बैठबा ने कोनी आयो जो थे सुवारे का मने उघाड़ा ने बैठा मेल्या छो। आ तो बढ़िया री जो लंगूर भेळे भेळे ही मरगो, नहीं तो इण तो साळा ने मैं मारतो। अरे तू कोई बीने खा बांधे छो, पैर बांधे छो जो मार देतो। मैं चाहे मारा छोरा ने कत्तो ही कूट लिया हूँ, पण कोई दूसरो बीके हाथ भी लगा देतो तो साळा की खाट खड़ी कर देतो। अच्छा। अरे वाह रे जोधा, थारो छोरो तो अत्तो चोखो जो बीके कोई हाथ लगावे छो जिकी खाट खड़ी कर दे छो। अरे मारी लुगाई मूसी इयां की जो ओ लंगूर बीको हाथ पकड़ बचड़ दे लियायो छो। मने मारी लुगाई चाहे छे, नहीं मैं इंडे बैठक कोनी करबा दूं। अरे आ तो बड़ी खुशी की बात है यार, जो तू माने इंडे बैठक कोनी करबा दे। माने तो थाके घरां ले चाल, म्हे तो बीठक कर ल्यांला, माके तो उल्टो खर्चो ही कोनी वेलो। अरे मारो कुण सो बाप मरगो जो थे मारे घरे चाल र बैठक करोला? ना मरे तो ले चाल, पहली गळो भींच र बीने मार द्यां। आ तो हाथ की बात छे, पाछे कर ल्यांला बैठक आराम सूं। अरे भाई, तू ही थारा सुसरा ने समझा ले, मारो गाडो खून गरम होगो छे, मैं साळा का दांत तोड़ जाऊंला। मने मारी लुगाई मूसी चाहे छे, कड़े सूं भी ल्यार द्यो। अरे अतरो सी लाग रियो छे, तो तने खे रियो कुण छे कि उघाड़ो डोल, कमीज पहर ले, अर कमीज न छे तो माकी भैंस ने गूदड़ो उढ़ा मेले छे, बो ओढ़ ले। थारी डोकरी ने उढ़ा दे बो गूदड़ो ले जार, मार कन तो घरां ने कपड़ा छी पहरबा ने। साळो कत्ती देर होगी माथो पचाता, मने कोनी ध्यान, मने मारी लुगाई चाहे छे, थाकाळो मरगो जो छोरो भगा ले छो। अच्छा। मरगो जो छोरो भगार ले छो तो तू भी मर जार, ऊपर न जार बीने ही पूछ लीजे कि मारी लुगाई कड़े गई। अब दोबारा मा कन लुगाई की बात कर लियो तो थारी आ होशियारी पूंछड़ा में बाड़ दूंला। अजी मने खूब देर होगी थाकी रामायण सुणता, पण मारे क्यूं ही समझ में कोनी आयो। एक बारी मने बताओ काई मैटर छे, कांटी की, मैं क्यूं समाधान कर दूं। अच्छा। अजी नंदू जी, कुण सा बहम में छो थे कि बा थाकी साळी उल्टी आ जाएली, बा तो त्यारां ने कोर्ट मैरिज करर घर बसा ली वेली, गोद्या में टाबर खिला री वेली। अरे तू चुप हो जा साळा बेरा ठंड, नहीं बा तो घर बसाई होली, मैं थारो घर उजाड़ दूंला। तू तो बता रे भाया काई मैटर छे। अच्छा। मैटर ओ छे, एक तो मरगो जो छोरो और इका दो भाणजा मारी लुगाई ने भगा ले छा। जो तो मरगो और इका भाणजा को कोई अतो पतो कोनी और ए मारी लुगाई बता रे कोनी कि बा कड़ छे। अरे ए काई बताऊंला, तो चौड़ा ही दिख री छे कि ओ तो मरगो और इकाळा दोन्यू भाणजा ही पार कर लेगा बी थारी लुगाई ने। अरे ओए, मारा दोईता को झूठो नाव कोनी लगावोलो। बे बी बूढ़ी सारी को ले जार काई खाटो रांधे छा, बा तो और ही कोई की साथ उधळ गी। मने कोनी ध्यान कोई की साथ भी उधळी होली, मारा घरां सूं तो थारो छोरो मचकार ल्यायो छो। अरे थारा घरां सूं मारो छोरो थारी लुगाई ने मचकार ल्यायो छो, तो तू मारा घरां सूं मारी लुगाई ने मचका ले जा, देखा चल जाए जणा तो। साळा ताळी एक हाथ सूं कदे कोनी बाजे, ताळी दोन्यू हाथां सूं बाजे छे। मारा छोरा की साथ बाग रेबा में थारी लुगाई की भी सहमति छी। तने बूढ़ा सारा ने शर्म तो धरी कोनी आई होली, अयां की बात करता, मारी लुगाई की काई सहमति कोनी छी बापड़ी की। ए तो ए तीन्यू कोदा लटका पाण मचका ले छा बीने। अरे बैठ जा भाया एक जगह आराम सूं, नरी देर होगी तने जोर दिखाता, नहीं साळा का बार एक मोदा हाथ की पड़गी तो इंडे पड़े पड़े लींड बगावलो और बैठक करबाळा ने सड़ावलो। अरे मैं तो कांटी लींड बगाऊंला कोनी बगाऊं, पण तू अब तलडो बगावलो साळा, कत्ती देर होगी आंसर आया ही जा रियो छे। पावणा साळा कुण के चाटो चेप दियो, थारो हाथ कदे ठालो भी रे छे कोनी रे, घरां तो बा कजोड़्या वेर के चाटो चेपतो रे छे, अर इंडे आ बैठक आळा के चेप रियो छे। यार नंदू जी, देखा इन देख तो सरी, सांस भी आ रियो छे, कोनी आ रियो। यार आ रियो तो छे पण रे रे आ रियो छे, जा तू एक पाणी को लोटो भर भागे, देखा इन पाद्या बच जाए जणा तो। यार पावणा मने तो नींद का झोटिया आ रिया छे, देखा बी थाराळी सासू जी ने खेर दो कप चाय का बनवा ले, ज्यादा तो बनवाजे मत। अजी दोई क्यों, माने क्यों भूल रिया छो, मैं तो बैठे ही चाय तणी सा, नहीं त्यारां ने कणा का ही मां के घरां चल जाता। तो अब चल जाओ, थाने खूंटा के कुण बांध मेलो छे? मैं इंडे कोई चाय की थड़ी थोड़ी खोल मेला छा जो सबने ही पाया जावाला। माके तो 12 दिन आया ही आबाळा जाबाळा को मेलो लाग्यो रेलो। नंदू जी यार, मैं बेशरम आदमी तो देख्यो, पण थाका तळा तळा ही देख्यो, चाय का चक्कर में कत्ती बेइज्जती तो थे थाकी करवा ली यार, कत्ती बेइज्जती म्हारी करवा दी या। चालो म्हारी साथ, मैं थाने स्टैंड माळ पा ले चालूला। अरे स्टैंड आळी चाय सूं म्हारे रंजावट बैठे ही कोनी, मैं कोई स्टैंड कोन जाणूं, म्हारे कन कोई पीसा कोनी, स्टैंड माळ तो मैं ही घणी पी ल्यूं। स्टैंड आळी चाय सूं रंजावट ना बैठे तो थाका घर कोना काई, थाका घरां बणवार पी लीजो। ईंटां के भरोसे तो कांडा बैठा रो के मैं थान चाय बणार पा द्यांला। इठे तो पावणो थान एक बारी मन बिना ध्यान पकड़ा दियो, अगर मन ध्यान पड़ जातो तो साळी ने उल्टी ढुळवा देतो। अच्छा। नंदू जी, थे थाकी ऐसी तैसी कराओ, आपां तो ए चाल्यां। था कन तो चाय का बदले कोई थाकी लुगाई भी मांग ले, तो थे बीको गंजोड़ो बांधर बीकी साथ सीधी कर द्यो। ल्या मोटरसाइकिल की चाबी तो दे जा अर पाछे चल जा, मैं तो चाय पीर ही आऊंला, चाहे काई भी हो जाए। आ बैठका में चाय और बीड़ी तो बचे छे और काई बचे छे। ले पकड़, दोबारा थारी साथ बैठक छोड़र कठे जीमबा भी कोन जाऊं साळा, तू तो बाका मायने छे नकटो और बूचो और सबसूं ऊंचो। अरे भाया, पेशाब करर आवे तो भी डोली पलाड़ी न जाजे, बा रंजका की कह रहा मत कर राजे, पहली आबाळा जाबाळा दो कह रहे की ऐसी तैसी करगा। पावणा तू आगे सीख जा अर देख आओ, बीको साळा को कोई विश्वास कोना। अगर रंजका में तो पेशाब करतो मिल जाए तो बीकी साळा की बड़ी टांगड़ियां तोड़े जे। अजी सब तोड़्योड़ी छे, थे तो आ बताओ था कि कोई चाय बणाबाळो न छे तो मैं बणा लेऊं। अजी म्हाके तो सबने चाय बणाबो आवे छे, मने भी बणाबो आवे छे, अरे पावणा ने भी बणाबो आवे छे, अरे म्हारी लुगाई ने भी बणाबो आवे छे, पण थाने गयां पाछ बणावांला। तो मैं भी थाको बाप छूं, बना चाय पिया धरी कोन जाऊं इंडे सूं। थे तो आ बताओ, वो गरुड़ पुराण सुणाबाळो बामण कणा सीख आवलो? अजी नंदू जी, म्हारी बात मानो तो भी थाकी साळी ने उल्टी धरी मत लेजो, बा तो थाकी सात पीढ़ियां के दाग लगागी। थे बीने उल्टी ल्याओला अर 8-10 लाख रुपया लगार बीको ब्याव करोला, बीसूं काई मतलब छे? जाओ रे, थां सूं एक जणो मोटो सोक बाटो लेर आवजो, मैं म्हारो माथो फोड़ ल्यूं जिंदगी में। आज पहली बार यान की बैठक में आयो छूं, जिंडे याना तो आदमी मिल्या छे अर पीबा ने एक ही चाय मिली छे। नहीं, रोजीना चार-पांच बैठकां में जा रहा छूं रे, एक बैठक में कम से कम 15-20 चाय पी रहा छूं। चाय छोड़ थे आ को कि भैंस्यां को मूत पावो तो बो भी कोना म्हां कन तो। पावणा यार, मैं ही बणार ल्याऊं छूं। देखा, हमणा दोन्यां जाणी दो कप चाय, बा थाकली सासू तो गांडी, कणा बणावेली। अजी शर्म कर लियो, अत्ता आदमियां के सामान दारू पीता चोखा लागो लगाई जो थे ठेका माळे सीधा हो रह्या छो। एक बार यान चल जाबा द्यो, मैं था ताणी इठे ही मंगा दूंला दारू की बोतल। हाँ यार पावणा, मैं तो भूल गो छो, बढ़िया रियो तू याद दिवा दियो। चल छोड़ बेर, चाय कोन पीवां, दारू ही पीवांला। तेरी बिंदिया उड़ा के ले गई मेरी निंदिया। ओ मेरी बिंदिया उड़ा के ले गई तेरी निंदिया। मैं जाग रहा हूँ, सो गया सारा इंडिया। तू जाग रहा है। अब वो काई हुयो मामा, या कियां गोडा पकड़ बैठगो? गजोड़ यार, घर तो हाल नरी दूर छे, तू एक काम कर, कोई की गाड़ी मंगा ले, म्हारे तो पेट में गाडो दर्द हो रह्यो छे, मरोड़ा चाल रह्या छे। तो गाड़ी में बैठबा सूं थारा मरोड़ा थोड़ी मिट जाएला। रात ने मिर्ची ज्यादा खागो होलो जो बे जोर दे री छे, डंडा का पलाड़ी न जार हंग्या जो थारो पेट साफ हो जाए। अरे रात ने मिर्ची तू बणार खुवायो छो, थारो बाप बणार खुवायो छो, थाको काको जी मिर्चो जोर दे मेल्यो छे। ओ लाड साहब, 12 ना आबा में छे, मने कोई हॉस्पिटल में लेर चालो, जणा मंगवा री छूं मैं था कन गाड़ी। अच्छा। आओ मामा, इयां हो रियो होलो कोई गैस वैस को दर्द को, जोड़ सही कह रियो छे, बोतल ले जा री, थारा गोदाम ने खाली करिया, अगर फेर भी थारो दर्द ना मिटेलो तो मंगवा लेला गाड़ी। अरे गोदाम तो खाली छे साली लपोड़, गोदाम में तो अतरी जगह छे जिनो कलेक्टर रोक मेल्यो छे, थे तो कोई गाड़ी मंगाओ और मने हॉस्पिटल में पहुंचाओ। देख मामा, बात यां छे, न तो म्हां कन कोई गाड़ी आळा का नंबर है, न किराया ताणी पीसा। अगर थारा पेट में ज्यादा ही दर्द हो रियो छे, मरोड़ा चाल रह्या छे, तो पगां पगां ही चल चाल हॉस्पिटल में। गजोड़ा, फालतू का नाटक मत करे, जंदाड़ तो कत्ती लंबी लंबी फेंक रह्या था कि वो कंगाल बैंक चाले ही म्हांका पीसा सूं छे, अब कयां राख उठगी। तो बैंक में छे रिप्या, कोई जेब में घाल थोड़ी डोलां छां, 2-3 घंटा बैठ्यो रो इठे, म्हे रिप्या निकलवा ल्यावां छां, पाछो मंगवा लां थार ताणी गाड़ी। चल हट। अरे 2-3 घंटा पाछे बे रिप्या अर बा गाड़ी म्हारे काई काम आवेली। 2-3 घंटा पाछे तो बा रिप्या सूं म्हार ताणी अड़ती र क्रियाक्रम को सामान लियाजो और मने मुसाणा में ले जार म्हारे सींक लगाजो। तो देख भाई मामा, मामा, बैंक में सूं रुपया निकलवार ल्याबा में 2-3 घंटा तो लागे ही लागे, थारे ज्यादा ही दर्द हो रियो छे तो गांव ताणी तो पगां पगां चाल, पाछी गांव में चालर तो कोई जुगाड़ देख लेला। अच्छा। मर जाओ सालो, दे ढकणी में नाखर गांव ताणी पैदल पैदल ही आंडी लटकार चालूला, जणा म्हारी साथ साथ थाकी इज्जत कोनी खराब होली कांई? आओ, म्हाकी इज्जत क्यों खराब होली? म्हाकी तो उल्टी इज्जत बणेली और की भाणजाओ तो यान का जो आपका मामा की डिलीवरी कराबा ने हॉस्पिटल में ले जा रिया छे। फेर तो सालो गांव के मांय कर क्यों, चौमू के मांय कर ले चालो जो थाणा मोड़ सूं रावण गेट, रावण गेट सूं नया बाजार होतो हुआ स्टैंड में ले चाल निकलो। जो पूरी चौमू तहसील ने ध्यान पड़ जाएलो कि तिगरी आला गणेश मामा के छोरो छोरी होलो। ले चाल तो चौमू मां कर चल चाल, म्हाके कांई छे, म्हाकी तो उल्टी इज्जत ही बणेली। अरे सालो, थाको मातो काम किया कोनी करे, गांव में म्हारी कतरी इज्जत छे, कोई सी भी गली के मांय कर निकलूं छूं तो बैठ्यो आदमी उठर म्हारा सूं राम राम करे छे। अच्छा। अब वो मामा तू टेंशन ही मत करे, वेगो थार ताणी गाड़ी को जुगाड़, सस्तो सुंदर और टिकाऊ साधन आ रियो छे, हमने रुपया भी ज्यादा कोनी लागेला। अरे कठीन आ रियो छे साधन, मने तो कठीन दिख रियो ही कोनी। हाँ? अब वो देख सामान, वो रिक्शो आ रियो। जो कजोड़ थे मने रिक्शा में पटकर ले चालोला। थे एक काम करो, रिक्शा सूं बढ़िया तो म्हारी टांगड़ी पकड़ खींच ले चालो, जो थाके थोड़ो बहुत किरायो भी कोनी लागेलो। अब वो तो मामा तने दिक्कत कांई छे री रिक्शा के मायने, अब थार ताणी फॉर्च्यूनर गाड़ी तो कठे सूं मंगवावां, ऐन टेम माळे तो छे जैसो साधन ही काम में होलो। अच्छा। रोक रे भाई, रोक, थारा जुगाड़ ने रोक। हाँ बोलो रे भाई, और कांई काज चाल री छे? अरे काज तो बहुत तगड़ी चाल री छे, तू खोर देलो कांई? साली गिरसली, आडा बोलबा ने तो ये दोनी लेंगदा ही खूब छा, तू आंको भी बाप निकलियो। अरे अतरी तगड़ी खाज चाल री छे तो कोई खुजली वाला डॉक्टर कन जा, म्हारा बस की बात कोनी। हटो रे भाई, और मने तो जाबा द्यो, मने कांई रुकवायो छो फालतू में ही। अरे डट दादा, ये तातो तो ही किया है, घरां लुगाई सूं लड़ रियो छे कांई? अरे थे तो काम बताओ, फालतू की बात मत करो, म्हारे कन टेम कोनी। अरे तो म्हे कुणसा ठाला छां, टेम तो म्हां कने भी कोनी। एक डिलीवरी केस छे, बीने हॉस्पिटल में ले जार छोड़ आणो छे, बोल छोड़ आवोलो कांई? अरे डिलीवरी केस छे तो कोई लग्जरी गाड़ी में लेर जाओ, नहीं रिक्शा में तो धचका लाग लागर लुगाई की जात परेशान हो जाएली। अच्छा। अरे साली लपोड़, लुगाई की जात कोनी, आदमी की जात छे, म्हाका मामा के होली डिलीवरी, ईने छोड़ आणो छे हॉस्पिटल में। अरे हट सालो, गया भी त्याई छो कांई सालो, मैं कोई थाकी भाभी लागूं छूं, साली लागूं छूं, जो थे म्हारे सूं मजाक कर रिया छो? आदमियां के कणा सूं डिलीवरी होबा लागी? अरे कोई लुगाई की ठेकेदारी थोड़ी छे कि बाके ही डिलीवरी हुए। अब सूं आदमियां के भी डिलीवरी होली, री की स्टार्टिंग मैं करियो छूं। No, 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 no. अरे आंख्यां ने कांई मसला छे, पेट के कान लगा री, सुण ले, मायन सूं टाबर का रोबा की आवाज आ री छे। भाया होरो, कुणसा गांव का छो रे थे, अर कुण के छो? अरे तू कांई सगाई करावेलो कांई म्हाकी जो गांव और जात पूछ रियो छे? तू तो यां बता, छोड़ देलो कांई ईने हॉस्पिटल ताणी? अरे छोड़ तो द्यूला, पण म्हारो रिक्शो चार सीटर ही पास है, तम सूं एक जणा ने पैदल पैदल चालनो पड़ेलो। अरे तने गिणती ज्यादा हो जाए कांई साली लपोड़, चार ही छां, तने पांचवी सवारी कठीन दिख री छे? अरे मने तो ज्यादा ही आवे छे, गिणती तो तने कम आवे छे। साला वो चार तो थे होगा और एक मैं होगो, होगा पांच। गजोड़ यार, तू भी कुण ने रुकवायो छे सालो, आपां तीन सवारी नी, चार सवारी बता रियो छे। अच्छा। हाँ यार मामा, आ बात तो म्हारे भी समझ में कोनी आ री। अरे भाया, म्हे तने कठीन सूं दिख रिया छां चार जणा, कुणसी ताणी पढ़ेड़ो छे तू? अरे मैं तो पांचवी में पांच बार फेल होयर पढ़ाई छोड़ेड़ो छूं, पण फेर भी थासूं ज्यादा गणित आवे छे। देख, एक, दो, तीन अर चार, होगा चार जणा। अरे तो कांई पेट वाला ने भी गिणेलो, म्हे दोनी तो हाल एक सवारी की गिणती में ही आवां छां। अच्छा। तने बैठाणो छे तो बैठा, नहीं आगे चाल, थारो भाई और कोई दूसरो आवेलो। अरे बैठा तो ले चालूंला, पण गेला में अगर कड़े और लोडिंग को चालान होगो तो किराए की साथ साथ बी चालान का रुपया भी थाके ही लागेला। अगर थाके मंजूर हुए तो बैठो, नहीं मत बैठो। अरे हाँ मंजूर छे, पुलिस वाला की अतरी औकात कोनी जो डिलीवरी वाली गाड़ी ने रोक ले। तू तो बैठो मामा। गजोड़ यार, म्हारा सूं एकला सूं कोनी बैठो जाए, तू थोड़ो सो सारो देर बैठा। छोटे पकड़ रे ईको हाथ पकड़। अरे रिक्शा के मायने चढ़ जा। अरे सालो, म्हारो इलाका ही दर्द कर दिया धीरे। दे दी रे बेटा। अरे सालो, मैं कोई बाट की बोरी थोड़ी छूं जो ठा ठा'र बके रे छो, पेट में दर्द कर दिया। अब वो पड़्यो रे, थोड़ी देर की बात और छे, बाहर हॉस्पिटल में जाता ही इंजेक्शन लागे और थारो दर्द पीड़ मिटतो ही दिखेलो। चाल रे भैया। तू जाग रहा है, सो गया सारा इंडिया। मेरी बिंदिया उड़ा के ले गई तेरी निंदिया। अरे धक्को देणो पड़ेलो कांई? हाँ यार, धक्को तो लागतो ही दिखे, इतनी देर खटो खटो और फूलोगो। अच्छा। अरे और फूलोगो तो ईंटे कांई माने दिखे, वन ले रहे जो कोई कबाड़ में ले जार बेचे। अरे और फूल तो तू भी हो रह्यो छे, इकी साथ साथ तू भी चल चाल जो तने भी कबाड़ में ले चाल और बेचे हूँ। गजोड़, मने कोन बैठनो ई रिक्शा में, सालो थे चाता तो अतरी देर में तो मने मंगरा माले लाद हॉस्पिटल में पहुंचा देता। अब वो मैं कोई पलदार जगह ही था जो मंगरा माले लाद ले चालां, बैठ चुपचाप। छोटे बैठा नहीं ने। No, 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 no. पकड़, पकड़। अरे, अरे, अरे। चल रे। छोटे रे, कोई स्टार्ट हुआ, बैठ, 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 बैठ। राम राम जी, उम्मीद छे कि यो वीडियो थाने बहुत ही ज्यादा पसंद आयो छे, तो वीडियो ने दबार लाइक और शेयर कर दियो, साथ में कमेंट कर भी बताओ कि वीडियो को फेवरेट पार्ट कुण सो लाग्यो। थे अपना वीडियो ने बहुत ही ज्यादा प्यार और सपोर्ट दे रहा छो, बीके लिए थाको बहुत बहुत धन्यवाद। और प्यार और सपोर्ट आगे भी यही बना राखणू छे। तो चलो मिलला थासा अगला शनिवार ने एक और मजेदार और धमाकेदार वीडियो के साथ। तब तक के लिए सभी दोस्तों ने राम राम सा।